गुड मॉर्निंग, जय श्री राम, राम राम, जय जोहार संगवारी हो। आज बड़ा खुशी के दिन है, सुबह सुबह हमर घर आगे है लक्ष्मी। देख सकते हो, दे हमर दुर्गा मैया के नानचुक पीला हो है, ये दे, जे लाल लाल दिखत, पीला त नहीं दिखत है, है ना रे? रे मुंडी, हाँ, इधर देखो, ऐसे शकल दिखा दो। जय माता दी, लार टपकत है, देख सकते हो, दे। अभी खड़ो होके दिखाही आप मन ला, है बुद बुद गिरत अभी, है ना, काबर के अभी दूध पीना है एला। अउ एक अउ चीज आप मन ला दिखाहूँ संगवारी हो, आप मन बने रहो लगातार, काबर के हमर घर में लग गे है टाइल्स, देख सकते हो, वहाँ दिखत ना, तो पूरा आप मन ला दिखाहूँ कैसे बने है, कैसे लगत अभी लगे के बाद, है ना। रहा तब तक एला देखो एकर करतब ला, काबर कि ये अभी खड़ो होके आप मन ला दिखाही। चल रे, उठ जा रे नोनी। ये पलटी खा जा, ये गाय के गोड़ डाहन घुसार गे संगवारी हो, वहाँ देख सकते हो, आज पीछे करत पीछे। ये ले गिर गे, है ना? चल बेबी, उठ जा बेटो। हाँ, उठ जा रे मेरे हीरे। हाँ, ऐसे, इधर, ऐसे, इस प्रकार से। ये स्लिप का पैर है, बढ़िया जमा, पीछू डाहन काबर लते लथा। हाँ, चल। संगवारी हो, अभी आ गे हन अपन मन ह बखरी, है ना, सीता टोड़े बर। सीता के सीजन चलत हे, आप मन ल पता होही। बड़ी माँ और मैं अभी आ हन सीता टोड़े बर, जो कि देखत हन घूम घूम के, काबर ज्यादा नहीं फले हे साल के फल ह। तो पूरा पेड़ ला खोजे लगही, पूरा बखरी ल खोजे लगही, तब कोई मिलथे, एक आध कन निकलथे, तब वही ल दुरुग लेथन। याद। तो चलो, तोड़े के बाद दिखाथन कतक अकन निकलथे। चलो संगवारी, फाइनली छीता तोड़ के अपन मन आ गे हन, देख सकते हो ये। अतना अकन निकले छीता, वो ये हरे नींबू, जेला आप मन ला अगर चाहिए होही चटनी वटनी डाले बर, त आसपास के बाजार से आप मन लेके डाल सकते हो। हमर घर अतनी है, काबर हमन डालबो एला। ये, या। मोला देखी तहन उठ गे का रे? उठ रे। हाँ, बेटी, ले, ले, ले। दुहे बर आही तल कर दे। अरे, दुहाई नहीं अभी रे। दूध पिएस? पीस हो। वाह। नहीं, वो नवरात्रि तान आऊ तो जो रवा जो पिए। खा दे। ज्यादा नहीं पिए हो, पीयूष दूर है, पीयूष। हम खाएंगे पीयूष। किसका है? अपना। रेमती। यार हो जा संगवारी हो, हमर नोनी ह घर दिखाए बर आप मन ला आवत हे। देख, देख, देख। चल, हाँ, चल, चल, चल। ये, ये, ये दे, गिर गे हमर नोनी ह। अब आप मन ला घर दिखाही, चलो। काहे छलनथे? चल, अब टाइल्स सब दिखात किस प्रकार से लगे हे ते। चला, घर घुमा, आजा, चला घर घुमा। हाँ, बता कहाँ कहाँ से लगे हे। ये हरे हमर नवा रूम, ये देख ना, ये देख ना, तिही देख ना, वो तिही देख ना, देख ना ये दे। हाँ, चला, अउ दिखा। ये हरे हमर परछी, बता दे पूरा परछी ये है। हाँ, आजा, आजा, आजा। और इधर आओगे ना तो ये हरे अपन किचन, है ना, जो कि कुछ इस प्रकार से दिखथे, है ना। ग्रेनाइट व्रेनाइट से पूरा लगा दे हन, पूरा चकाचक कर दे हन। बता दे, हमर सिल लोढ़ा है, हंसिया है, ये दोनों नहीं, हाँ, सिल लोढ़ा, हंसिया। चला, इधर आजा, आजा, है ना। वो ये रूम मन वो दिखाबे त नहीं दिखास, हैं? चला, आजा, ये गुड्डी, गुड्डी, आजा, चला बेटी, आजा, इधर आजा, आजा, आ। हाँ, हाँ, ये हरे मोर रूम। हाँ, इंचे आ। हाँ, ये हरे मोर रूम, इंचे मैं रहूँ कदे, दुर्गा माता सन में, है ना। हाँ, ये मोर रूम है। ते मोल चक्कर खवा के गिरा देबे रे, इसी कहत। हाँ, ये पूरा परछी है, है ना। अब जात हन हमन बहिरी निकलबो, काबर हमर महतारी ह वेट करत हे। आजा। हाँ, कूदबे मत, ये गले। ये, ये। चल, चल बेटी, चल, उतर जा। ये दे। हो गया? कूद रे। तो संगवारी हो, हमर नोनी ह पूरा घर ला आप मन ला घुमा डरिस हे, किस प्रकार से बने हे, का लगे हे, कैसे लगे हे। तीन प्रकार के कलर से हमर घर ह टाइल्स से सजे हे, है ना। तो कैसे लगत हे आप मन ला कमेंट करके बताहू। तो अब मेन काम बच गए हे संगवारी हो, कलर कराए के, जो कि दिवाली के बाद कराबो। अभी तो दिवाली अब 4-5 दिन बचे हे, है ना। तो दिवाली के बाद आप मन ला देखे ल मिलही, और बहुत अकन काम और बचे छुट्टा छुट्टा, वो भी ला करवाए लगही। तो अभी फिलहाल नहा के आथन संगवारी, उसराहा हन, अभी छीता तोड़ के आहन, तब से नहाए नहीं है। तो संगवारी हो, अभी हो गए हे शाम के बेरा, नहा खोर के खा पी के मैं चल दे रहा हूँ काम में, काम ले आ गए हूँ। और यहाँ पे बनत हे हमर घर सलाद, है ना। तो आज मस्त दाल भात सलाद खाबो, और बाकी ड्राइंग दिखाहूँ आप मन ला, देखू आगे बने रहो। सलाद बन के तैयार। खाना वाना खा के अपन मन आ गए हैं ड्राइंग रूम में, ड्राइंग करबो अब, है ना। तो अभी जो ड्राइंग रहिस ना, एक तो बनाए रहों, तेला मैं दीवार में टांगों, आप मन देखत हो। ये वाला जो ड्राइंग दिखत ना मोर दादी के, ओला मैं बनाए हूँ अभी, तो ओला दीवार में लगाए हूँ। और जो नेक्स्ट ड्राइंग बनाने वाला हूँ ना, ओला आप सब्बो झन जानत हो कोन हरे तेला, है ना, लेकिन अभी रिवील नहीं करों। आगे आप मन हा बनही त देखू, और बिल्कुल ये चैनल ला सब्सक्राइब कर दे रहो, वीडियो ला लाइक कर दो, शेयर कर दो। चलो मैं अपन काम चालू करथों और आप मन ला मिलथन नेक्स्ट वीडियो के साथ। तब तक के लिए जय जोहार, जय हिंद।